अगर आप भी चाहते हैं मसीह म्यूजिक कंपनी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें। कौन जाला मोह जब आई हम घरवा कौना के लागल बा तोह के नजरवा जहिया से आल हूँ न वही दिन से परेशान है। कौन जाला मोह जब आई हम घरवा कौना के लागल बा तोह के नजरवा के सुई दवाई नहीं काम करेला हो नहीं काम करेला यीशु नाम के दवाई बड़ा काम करेला हो चला चरच में काहे के आराम करेला यीशु नाम के दवाई बड़ा काम करेला। रोजे रोजे घरवा में करेलू लड़ाई यीशु के नाम के ना करेलू बड़ाई काहे करेलू लड़ाई करबू जे चिंता त दुख बहराई यीशु के नमवा से दुखवा उराई हो होई भलाई। रोजे रोजे घरवा में करेलू लड़ाई यीशु के नाम के ना करेलू बड़ाई काहे करेलू लड़ाई करबू जे चिंता त दुख बहराई यीशु के नमवा से दुखवा उराई हो होई भलाई। इनके दूध मलाई नहीं काम करेला हो नहीं काम करेला यीशु नाम के दवाई बड़ा काम करेला हो चला चरच में काहे के आराम करेला यीशु नाम के दवाई बड़ा काम करेला। माथा हमार रोज हो जाला गरम इनका के धैले बा पिपरा के बरम हो फूटल बा गरम इनकर हालत देखी चिंता से मरी चला चरच में यीशु नाम धरी हो जाइबा तू बरी। माथा हमार रोज हो जाला गरम इनका के धैले बा पिपरा के बरम हो फूटल बा गरम इनकर हालत देखी चिंता से मरी चला चरच में यीशु नाम धरी हो जाइबा तू बरी। इनके असर न दवाई झंडू बाम करेला हो झंडू बाम करेला यीशु नाम के दवाई बड़ा काम करेला हो चला चरच में काहे के आराम करेला यीशु नाम के दवाई बड़ा काम करेला हो चला चरच में काहे के आराम करेला यीशु नाम के दवाई बड़ा काम करेला। ऐसे ही गाने सुनने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। जय मसीह, धन्यवाद।